जैसन सोचले रहनी वैसन धनिया मोर बाड़ी, सावर न गोर बाड़ी हो। आज ना भेटा लैकी नु तो सार चटक तिवारी के तस मार मारब नु कि साले उहे जनी है। तू सुनात नहीं खे की हवा तू? आन्हर आदमी है, रास्ता भटक गइल बानी। आन्हर? अच्छा अच्छा, त तू इहे रुका, हमरा के कपड़ा बदले विदा, फिर हम तोरा के घरे छोड़ देता नहीं। हाँ तू इहे रुका।